बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम नाज़रीन, आज की वीडियो में हम एक ऐसी औरत के बारे में आपको बताने जा रहे हैं जिसकी कब्र में बिच्छू ही बिच्छू थे। लेकिन उसके बाद कुछ ऐसा हुआ कि उसकी कब्र के बिच्छू ख़त्म हो गए। नाज़रीन, उसकी कब्र में बिच्छू किस वजह से आए थे और फिर वो कैसे ख़त्म हो गए, ये सब हम आपको आज की अपनी वीडियो में बताएंगे। नाज़रीन, अगर आपको आज की वीडियो पसंद आए तो वीडियो को लाइक करना, शेयर करना और चैनल को सब्सक्राइब करना मत भूलिएगा। तो नाज़रीन, कहा जाता है कि ये वाक़या बिल्कुल सच्चा है और पाकिस्तान के एक शहर में पेश आया। कब्रिस्तान में काम करने वाला एक गोरगन बताता है कि एक रोज़ ऐसा हुआ कि जब मैं कब्रिस्तान में काम कर रहा था और मेरा एक गोरगन दोस्त, वो भी इसी जगह मेरे साथ कब्रिस्तान में काम किया करता था, और ये वाक़या मेरे उस ही साथी के साथ पेश आया। मेरा साथी बताता है कि एक मर्तबा कुछ लोग मेरे पास आए और मुझे कहने लगे कि एक कब्र तैयार करनी है। जब मुझे कब्र खोदने के लिए कहा गया तो मैंने इनकार नहीं किया। तो कब्र खुदवाने वाले कहते हैं कि ये जो सामने पेड़ है, इसी के नीचे क्यों ना कब्र खोद दी जाए, ये जगह काफ़ी मुनासिब है। लेकिन मुझे वो लोग बहुत परेशान लग रहे थे। खैर, मैंने उन लोगों को नज़रअंदाज किया और मैंने ज़मीन खोदना शुरू कर दी। लेकिन अजीब बात यह है कि पहले तो वो जगह बहुत हमवार थी, यानी बहुत अच्छी थी किसी भी कब्र के लिए। यूँ लगता था कि कब्र बहुत आसानी से खोद दी जाएगी। लेकिन जैसे ही कब्र खोदने के लिए कुदार ज़मीन पर मारा गया तो एक बड़ी सी चट्टान निकल आई, जो कि एक बहुत ही सख्त पत्थर था। ऐसा लग रहा था कि ज़मीन सख्त हो गई है और यहाँ पर अब कब्र नहीं बन सकती। मैंने उन लोगों की तरफ देखा और कहा, देखें, यहाँ पर कब्र खोदना मुमकिन नहीं है, यहाँ बहुत बड़ा पत्थर है। आप लोगों की इस बारे में क्या राय है? तो वो लोग कहने लगे, ठीक है, किसी दूसरी जगह देख लेते हैं। जब हमने कोई बेहतर जगह तलाश की और वहाँ कब्र खोदना शुरू की तो अजीब बात है कि वहाँ पर भी एक बहुत बड़ा पत्थर नमूदार हो गया। कब्र खोदने वाला कहता है कि मैं बहुत हैरान हुआ। लोगों को देखकर कहने लगा, अजीब माजरा है। आपके सामने मैंने ज़मीन को खोदना जब शुरू किया तब तो ज़मीन बहुत नरम थी, लेकिन ये तो बड़ी हैरानकुन बात है कि अचानक से पत्थर ही पत्थर बाहर आ रहे हैं, जबकि मैंने आज भी बहुत सारी कब्रें खोदी हैं। लेकिन खैर, जो कब्र खुदवाने वाले थे उन्होंने कहा, अब हम क्या कर सकते हैं, तुम कोई और जगह देख लो, मैयत को दफनाना तो है ही। अब तीसरी दफ़ा फिर से जगह देखी गई और फिर से कब्र खोदना शुरू की गई। लेकिन जैसे ही उसमें गड़ा बना तो उसमें से बहुत ही गलीज़ और नाकाबिले बर्दाश्त बदबू आने लग गई। बयान करने वाले भाई बताते हैं कि ये सूरत हाल देखकर मेरा जो साथी था, जो कब्र को खोद रहा था, वो घबरा गया और उसने इनकार कर दिया कि मैं ये कब्र नहीं खोद सकता। उसके इनकार करने के बाद वो लोग बहुत परेशान हुए और कहने लगे, अगर तुम कब्र नहीं खोदोगे तो फिर कौन खोदेगा? उसके बाद वो लोग मेरे पास आए और कहने लगे, ए भाई, ज़रा जाकर एक कब्र तैयार कर दो। तो मैंने अपने साथी से पूछा कि ये कब्र किसकी है? तो मेरे साथी ने बताया कि वो लोग कह रहे हैं कि किसी औरत की कब्र है। मेरे साथी ने बताया कि मैंने तीसरी कब्र खोदी है, लेकिन उस औरत की कब्र तैयार नहीं हो रही। 3 बार कब्र खोदने पर ऐसा लग रहा है कि ज़मीन उस औरत को कबूल करना नहीं चाह रही। अभी वो मुझे ये सब बता ही रहा था कि इतने में वहाँ उस औरत के रिश्तेदार आ गए। उन्होंने कहा कि देखो भाई, हमारी मजबूरी है कि हमने कब्र हर हाल में तैयार करवानी है। काफ़ी देर हो गई है, तुम्हारे इस साथी ने अब तक कब्र नहीं तैयार की और बार बार कह रहा है कि यहाँ चट्टान आ गई है, यहाँ पत्थर आ गया है। क्या तुम ये काम कर सकते हो? रात भी होने वाली है, तुम हमें जल्दी से अब एक कब्र खोद दो। उस भाई ने बताया कि मैंने लाइट्स का इंतज़ाम किया और फिर कब्र खोदना शुरू कर दी।
لیکن عجیب بات تھی کہ میرے ساتھی کی طرح میں نے بھی جتنی بار بھی قبر کھودنا شروع کرتا تو میرے جسم میں عجیب سی سنسنی محسوس ہونا شروع ہو جاتی۔ ایسا لگتا کہ کوئی لوہا ہے یا پتھر کے ٹکڑے پڑے ہوئے ہیں۔ مجھ پر ایک خوف طاری ہو گیا اور پورا جسم پسینے سے بھیگ گیا۔ حالانکہ وہ سخت سردیوں کی رات تھی، یعنی سردیوں کا موسم تھا، لیکن اس کے باوجود بھی میرے جسم پسینے سے بھیگ چکا تھا۔ میں نے تھوڑی سی ہمت کی اور زمین کو مزید کھودا۔ زمین کھودنے کی دیر تھی کہ وہاں سے بڑی تعداد میں بچھو نکلنے لگے۔ یہ دیکھنے کے بعد ساتھ آنے والے لوگ بھی ڈر گئے۔ اتنے میں وہاں موجود لوگوں نے کہا کہ اس عورت کے شوہر سے کہو کہ اپنی بیوی کو معاف کر دے اور اس کے گناہوں کی بخشش کے لیے دعا کرے۔ میں نے کہا، آخر یہ عورت کون ہے اور اس کا شوہر یہاں موجود کیوں نہیں ہے؟ تو ان میں سے ایک آدمی کہنے لگا، یہ ہمارے محلے میں رہتی تھی۔ اس کے بعد ایک اور آدمی آگے بڑھا۔ اس نے کہا، میں اس عورت کا بھائی ہوں۔ دراصل اس عورت کا شوہر اپاہج ہے اور یہاں نہیں آ سکتا، وہ چل پھر نہیں سکتا۔ تو میں نے کہا، یہ کیوں کہا جا رہا ہے کہ اس کے شوہر کو یہاں لایا جائے؟ تو لوگ کہنے لگے کہ تم تو دیکھ ہی رہے ہو کہ دوپہر سے رات ہو گئی ہے اور اس عورت کی قبر تیار نہیں ہو رہی۔ آخر کچھ تو ایسی بات ہوگی جو قبر نہیں بن رہی اور زمین اس کو قبول نہیں کرنا چاہ رہی۔ میں نے ان سے کہا کہ آپ لوگ ایسا کریں کہ اس کے شوہر کو بلوائیں، وہی بات کی اصلیت بتائیں گے۔ اس کے بعد کچھ لوگ شوہر کو لینے چلے گئے۔ جب وہ چلے گئے تو وہاں ان میں سے ایک آدمی اتنے میں باتیں کرنے لگا۔ میں نے ان سے پوچھا کہ آخر یہ عورت اپنے شوہر کے ساتھ کیا کرتی تھی؟ دراصل یہ عورت لڑتی تھی اور اس کو تانے دیتی تھی، لیکن اس کا شوہر بڑا ہی صابر اور شاکر تھا۔ وہ ایک غریب انسان تھا۔ عورت روز اس سے جھگڑا کرتی اور کہتی کہ تم زیادہ پیسے نہیں کماتے، مجھے بہت سارے پیسے چاہیے۔ اس کا شوہر ایک غریب مزدور تھا۔ ایک دفعہ کام کرتے کرتے اس کے ساتھ ایک حادثہ ہو گیا۔ اس کے دونوں پیر کٹ گئے اور وہ محتاج ہو گیا۔ شوہر نہایت نیک تھا اور اس کی بدتمیزی پر کہتا کہ تو میرا حال نہیں دیکھتی ہے، میری خدمت کرنے کے بجائے مجھ کو تانے دیتی ہے اور مجھے کوستی ہے۔ تو کیا نہیں جانتی کہ میں نے ہمیشہ تیرا بھلا ہی چاہا ہے، لیکن یہ عورت ہمیشہ یہی کہتی کہ تو بڑا ہی بیکار انسان ہے، میں تجھ کو چھوڑ دوں گی۔ اللہ پاک نے اس عورت کو اس بدزبانی کی وجہ سے ایسی بیماری دی کہ وہ بستر پر لگ گئی۔ اب ایک طرف اپاہج شوہر تھا اور دوسری طرف یہ بستر پر پڑی ہوئی تھی۔ کافی وقت تک اس کا شوہر اس کی خدمت کرتا رہا، مگر یہ بہت بد زبان تھی اور ہر وقت بک بک کرتی رہتی تھی اور اس کا دل توڑتی رہتی تھی۔ شوہر اپاہج ہونے کے باوجود اس کا خیال رکھتا اور اس کو کھانا کھلاتا تھا۔ اس کے شوہر نے اس کی بہت خدمت کی، لیکن بیماری کی وجہ سے اس کا انتقال ہو گیا۔ بیان کرنے والے فرماتے ہیں کہ ابھی یہ سب باتیں سن ہی رہا تھا کہ اتنے میں وہ لوگ اس کے شوہر کو لے آئے۔ اس کا شوہر بری طرح رو رہا تھا۔ میں نے کہا، بھائی صاحب، آپ دیکھ ہی رہے ہیں نا کہ آپ کی بیوی کس حالت میں اس دنیا سے گئی ہے۔ آپ اللہ کے نیک بندے ہیں، آپ نے کبھی اس سے بدتمیزی نہیں کی، نہ ہی اس پر ہاتھ اٹھایا ہے، بلکہ اس کی بد زبانی کو برداشت کیا ہے۔ اللہ پاک آپ پر اپنی رحمتیں برسائے گا۔ میں آپ سے التجا کرتا ہوں، اگر آپ اپنی بیوی کے لیے کچھ اچھا کر سکتے ہیں اور چاہتے ہیں کہ قبر میں اسے دفنا دیا جائے اور قبر اسے قبول کر لے، تو آپ اسے معاف کر دیں۔ اس کے شوہر نے کہا کہ میں اسے معاف کرتا ہوں اور اللہ تعالیٰ بھی اسے معاف کر دے۔ پھر اس عورت کے شوہر نے قبر کے پاس بیٹھ کر دعا کی
और फिर कुरान पाक की तिलावत शुरू कर दी। वो सूरह यासीन पढ़ता रहा और फिर दुआ की कि या अल्लाह मेरी बीवी को माफ़ कर दे। ये जिस हालत से दुनिया में गई है, बहुत बीमार थी। मुझे उसने कोई सुख नहीं दिया, ना कोई चैन दिया, लेकिन मैं फिर भी उसकी मग़फ़िरत के लिए दुआ करता हूँ। या अल्लाह उसको माफ़ फरमा दे। अगर मुझसे भी कोई गलती हुई है तो मुझे भी माफ़ कर दे। और काफ़ी देर तक तिलावत कुरान पाक करता रहा। इस दौरान जितने भी बिच्छू थे उनकी तादाद ना जाने कितनी थी। जैसे जैसे कुरान पाक की तिलावत करता जाता बिच्छू गायब होते जाते। बयान करने वाले भाई कहते हैं कि जैसे ही बिच्छू गायब हुए हमने बेखौफ होकर कब्र तैयार की। इस तरह औरत के मरने के 13 घंटे के बाद उस औरत को दफनाया गया। दफन के बाद भी उस औरत का शौहर उसके लिए दुआ करता रहा और इस तरह उस औरत की कब्र से बिच्छू गायब हो गए। नाज़रीन, आपने देखा कि शौहर की नाफरमानी करने वाली औरत को ज़मीन ने कबूल ही नहीं किया। इसलिए हमें चाहिए अल्लाह ताला के हुक्म की पैरवी करें और शौहर के साथ हुस्न सलूक के साथ पेश आएं। आखिर में अल्लाह रब्बुल इज़्ज़त से दुआ है कि अल्लाह हमें माफ़ कर दे, हमें नेक अमाल करने और बुराई से बचने की तौफीक अता फरमाए। आमीन या रब्बुल आलमीन।